ना बबुआ वही भोला बाबा के दरबार में चल के अब भोला बाबा के बबुआ से कहे के बात कि रौरा आई एह परिवार में एह जवार में मंगल के बारिश करी। जवार में हाँ बबुआ जवार में जवार के नाम सुन के चिहुको जौन याद तो पड़ गइल बा हमरा सीतामढ़ी गावे खातिर घर नहीं जा चंदकिशोर चाचा ओजा कहनी कि गणेश जी जवार में आई तो एगो पूर्णिया लाठी लेके मारे पड़ गए। चुप हम बुलाए हैं रुपया हम देंगे तो पूरे जवार के लिए गणेश भगवान का स्तुति क्यों करता है? हम पूछे कि चाचा रौरे चलते जल्दी पूरा गांव के लोग का फायदा हो जाओ तो का दिक्कत बा? तो कहले कि क्यों हमारे पास बाल बच्चा नहीं है कहते कि पूरे जवार का ठिका ले बड़ा तुम तो कुछ लोग होला आप सवाल थी एगो भगवान के तपस्या कैलस भगवान दर्शन दिले करे कि मांगो तारा तपस्या से खुश बनी काहे के बोलौलो हो जौन मांगब तौन मांगो तारा के देव बाकी उहे चीज है तारा गांव भर के लोग के तारा से दुगुना दे। तू 10 लाख मांगबा तो तारा गांव भर के लोग के 20 लाख होई। तू 10 गो बेटा मांगबा तो तारा गांव भर के लोग के 20 गो बेटा होई। सोचला कि जा जब हमरा गांव भर के लोग हमरा से डबल रही तो हम कहबो तो गरीबे रहे। अब सोचत पूछलस कि जन मांगम तौन देबन भगवान कहले कि हां देंगे बोलिए गांव भर के लोग के दुगुना देबन तो कहले कि हां तो कहता कि हमारे गौखिया भड़का दो। अब जान जाए जे वो करे एगो खत्म आ गांव भर के लोग के दोनों खत्म तब कहता कि हमरा द्वार पर एगो इनार खोनवा दो। अब ओकरा दुआरी पर एगो इनार गांव भर के लोग के दुआरी पर दू गो इनार। अब बताई आंख होइले नहीं खे आ दू गो इनार बा जे नहीं से लोग आवे त नहीं से डब इनार में सारा लोग गांव भर के इनार में डूब गए आ तब ही हंसता कहता कि बताओ हो हमरा से बड़हन धनवान के बा पूरा गांव भर के जमीन जायदाद हमरे नु हो पूरा गांव के मेहरारू हमरा नु है ना बंटो मेहरारू बच गइली स जब लोग मर गल त मेहरारू बचिए नु गइली ओही गांव के ब्याह जी आई जननी आ कुछ दिन के बाद अकेले रहत इहो पागल हो गए आ पागल होके इनार में कूद गए। आदमी के स्वार्थी ना परमार्थी जरूर होके के चाहिए। जैसा रही चोर पॉकेट मार रही ना पॉकेट मार के खिस्सा निकाल दे ओकरा खराब लगे। आन्हर रहले हैं तो आन्हर के वो खिस्सा कहले हैं कि एगो खिया हमार भड़का दिया गांव भर के दोनों भड़का दिया। अब हम लंगड़ है तो हमरा लंगड़ वाला खिस्सा कहे के बढ़िया जे जैसन रहेला वैसन खिस्सा कहे ना खिस्सा कहले हैं कि हे भगवान जी हमारे एगो खिया भड़का दी आ गांव भर के दोनों भड़का दी। आन्हर के खिस्सा कहे हाथ कर देले का कहले वाली ध्रुव भैया हमरा के फिर पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन बा। ये तरह एगो आन्हर रहे एगो लंगड़ रहे एगो भीख मांगा रहे। अच्छा अन्हरा लंगड़ा भीख मांगा तीनों बैठल सब पिए की। अच्छा आज दारू पी गई अन्हरा कहता साले देखो तनी सबसे कम दारू हमरे में डालता अन्हरा कहता सलाम देखो तनी सबसे कम हमरे में डालता। लंगड़ा कहता मारब लात की हो मर जेबे ये लंगड़ा कहता जेकरा गोर नहीं खेऊ कहता मारब लात की कह देबे जी तो भीख मांगवा कहता मार साला के कोट कचहरी में जे खर्चा होई सब हम देब रे कोट कचहरी के खर्चा टोटल हम दे हां दे बात बा आन्हर बड़े आन्हर के खिस्सा कहता नहीं तो तनी वही दरबार में चलो। कौना दरबार में जाना परिवार में गणेश भगवान के आगमन होला वो परिवार में सुमति जागेला कुमति भागेला आ जहाँ सुमति बा तहाँ एकता बा एकता बा तहे बोल बा आ बोल बा तहे बुद्धि काम करे।
5 भाई बानी रौरा बानी सुमति बा तो परिवार के बंटवारा ना हुई ना होई अब बंटवारा ना हुई तो परिवार में हमेशा एकता बनल रही आ एकता रही तो बड़का बड़का लोग डरइबो करी हाँ जी जननी हाँ जी आ एकता ना रहल 50 भाई रौरा बानी बानी परिवार बटा गइल हाँ तो कमजोर आदमी रवा के धकिया दी सही बात है। कमजोर आदमी सरवा हार जाए काहे काहे? किरवा में एकता नहीं है ना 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 तो यह खातिर गणेश भगवान के बुलावल जाला तो नाव का लय हो ए नाव का हाँ नाव का लय हो ई कौन ले हो अरे यार नाव का पुरनका में का अंतर बा देखो हाँ दिखाई पहले हाँ होली हमने के यहाँ होखे होके तो रंग कम रहे प्रेम ज्यादा रहे हाँ होली के एक दिन पहले हाँ धूरा पाकी माटी में लेवर के मुंह में लोग लगा दे मूरी के पाकी तब वो सीना से लगा के लोग कह दे कि बुरा ना मानो होली है तो लोग सीना से लग के आशीर्वाद दे दे ओबरा तो आदमी बनू। ऊपर लग तो ई पुरनका हो आइले एबरा रंग तो रंग हो हाँ तनी के ऊपर पाउडर ना बिक दी क्यों फेंका रे तुमको किसने बोला था कल ही मैं केस करूंगा निकाल तुम्हें फिर पता सा। नहीं है इससे इंस्पेक्शन होता है हाँ निकाली फिर सा हम जननी कपड़ा खराब कर दिया रे यह पुरनका हो आइले हो अनाव का हो हाँ पुरनका में लोग बैठ के खाते रहे एबरा खड़ा होकर खाई जाता है हाँ कुछ दिन में सूत के खाई लो खा ले बारो खा ले सूत के तो खा ले बनी सामने हाँ जेल ननी चुकी रहनी जा हाँ जी बिछौना पर नींद टूटे सवेरे हाँ हमारी बसिया रोटी में नून तेल घोंस के फोफी बना के दे दो समझ के हाँ। हमार काटत रहो ला बाबू यही पे भोर भी गावत रह जननी सूत के तो खाली हल गइल बा हाँ पहले का गीत संगीत कितना निमर है के गाना? शंकर भगवान के गीत हाँ बात मोरी बिगड़ी बनाई दे भोले बाबा बात मोरी बिगड़ी बनाई दो मोर भगिया के जगाई दो ये भोले बाबा मोर भगिया के जगाई दो तो लोग के भाग जाग जाओ जाग जाओ आयो बेरा गीत संगीत में होता है होता बाप हो बाप भोला बाबा पियर हो जाइबो गांजा छोड़ा मारो बियर पियर बाप रे बापवा पातर हो जाइबो गांजा पियर देखे आतरा रे पगला जहर पी गले तो कुछ भइबे ना कहि कहिया कहिया ये समुद्र मंथन भइल हाँ सबसे पहले जहरे निकलल निकलल विष्णु भगवान भेज देने देवता लोग के ले जालो ले जालो शंकर भगवान के दिया लो दे आवलो जाके कहिए लो कि विष्णु भगवान देनी हो देनी हो विष्णु भगवान के दिया तो विष्णु भगवान लगनी पिए कहली देवता लोग कहले रुकी रुकी महाराज रुकी ई जहर हो भगवान कहने की भगवान भगवान अपने भक्त को कभी जहर देते ही नहीं है नहीं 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 पी गई नहीं नीलकंठ कहा गई नहीं ओबरा हाँ नीलकंठ देता पहले के गीत संगीत देखी हाँ देखी देवर भौजाई के गीत हाँ भैया हमारे राम जैसन भौजी हमारी सीता गुरु के बचन जैसे रामायण और गीता हमारी भैया हमारी भौजी पहले के देवर हाँ भौजाई के हाँ सीता बुझस बुझस महतारी बुझस हाँ जी अब भौजाइयो ओही रहली सन हाँ कि अपना देवर के लक्ष्मण बुझस सन हाँ बेटा बुझस सन हाँ आज आज तक कहती है कि देवरे के संग रहे रह जाओ ना के डर उहे हो गइल बात रात टोला में कांड बरियार हो गइल तनी सुन लो सुन ला लेके भौजी के देवर फरार हो गइल तनी सुन लो आज ये गीत संगीत हो गइल बा हाँ देवर के साथ रहेगा जनी हाँ सर किशोर चचा के समय में हाँ मार होखे ओके स्टेज पर ब्यास लोग के मार होखे ओके कैसे कैसे सुर से लय से ताल से हाँ जानकारी से हाँ कलाकारी से दुइये गो से मार होखे ओके आए बेरा ए मेरा मार होता होता जानकारी से ना हाँ कलाकारी से ना हाँ खाली गाड़ी से ठीक कितना गाड़ी दे देता तो कहे के बाबा से का कहे के बाद उहे लय हो कवला हो कि गुजर ले नजर से जब तक गुजरिया धड़कल जोर से क्या होता ए कहीं गो दिल बंद सीना के भीतरिया उहो दिल लगल बतोरे से ये कहे के बा गुरुजी
ना चला जी आहा कहे के का बा गौरी लाला नाम के कोरी सुमिरा नवा सजिया या भोरे से गौरी लाला हरि सुमिरा नवा सजिया या भोरे गौरी लाला नाम के कोरी सुमिरा नवा सजिया या भोरे से पूजा करत तभी तो सगरी जवानिया हमारे पदाया कर भोरे से पूजा करत तभी तो सगरी जवानिया हमारे